एटी जुमा जुमा रोचे कर तो आम चलु माँ टे चाहिए नमस्कार शुभ सकाळ पुणी एक नुआ भिडियो रे आपण मानक स्वागत करछि मु टिकली तो आपण मानक मु काली कहिथिली आमे घर को जीवा कथा छुआर वैक्सीन थिला तो काली आमे आसीचु आउ एबे आमे भारीचु छुआर वैक्सीन पई एटा छुआर द्वितीय वैक्सीन मां टिके चाहि देलु तो आशा करछु आपण माने भलो थिबे तो आमे जाऊ आज जाउछु तापर तो आपण माने जानथिबे आज छुआर अवस्था कोन हबो तो जहा जति की पारिबी वीडियो करबी आ 9टा पारिलानी आमे जीवा तेंथुलपड़ा एठू टिके दूर दूर अछि मां ए मां जाउछु तो मां एठी खाउचंती ना बाहर नी एठी मामू केला एठी जुम्मा जुमा रोचे कर तो आम चलु माँ टे चाहिए आम चलु सका तो खरा पाग कर सॉरी सका मेघुआ पाग कर खरा है आपण मान पिला माने केते हैरान करती कमेंट करके जानिबे ए मां छुआर टावलटा धरची आमर गाड़ी स्टार्ट हो गला तो आम चलु एबे सेठी जाकी वीडियो करिवो ना एई सॉरी जीवा तो सांग माने देखंतु आम एबे माझी बुलीचे झीर वैक्सीन थिला आसी जा घंटा सोईची आ सोई नथिले ज्वर टिके आसू 2 घंटा है धरिकी बस एबे गरम लगुला तो टिके बाहर को आसी तो बर्तमान देखते वर्षा आसला मेघ आसला पवन केमती दौचे आप छुआ को केमती संभालते वैक्सीन टाइम कमेंट करके जनइबे बहुत तो कष्ट लगुच ज्वर आसला ज्वर आसना भी टे ज्वर आसला से सी रोना शु भी ना कल रोचु कल शुना से धरिकी बुलेवा पड़ू तो चलते सांग मैंने देखिए 2 सप्ताह भितर आमर आंब गचर आंब केते बड़ हो गला वर्षा भी आसला बहुत सुंदर ठंडा हवा दौची आमर ताल गचर भी ताल हो गला ताल मैंने ताल सजा है छोट छोट हो बहुत सारा धरती देखु तो आसतु देखा आमर तो देखते सांग मैंने गत थर वीडियो होता से सब पत्र झड़ा सब केते सुंदर पत्र धरिकी सबुज हो जाए पूरा बहुत सुंदर लगुच छोट छोट जना पड़ ना बहुत तो झड़ी जाता किंतु आंब एत रही भी आम जान ना गचर तो केमती पेंथा पेंथा अंगुर पेंथा बढ़िया केते सुंदर पेंथा पेंथा आंब यहाँ है मीठा आंब सेपट गचर है खटा आंब छेड़ी नहीं जाते एत माछ धरी माँ बाप भाजी आंब आंब मीठा आंब डाल एत आंब होते डालटा पूरा लगी जा सेपटर भी यही गचर सेपटर भी गोटे डाल पेंथा पेंथा आंब होती भी आम तुलिकी खाइबा मो नानी थे मझे नानी सी यही गछ आंब पाचिगले यहाँ मीठा आंब एमती ही खाए गचर तो ये तो कहीं ना सब शाशुगर आसिक खाइबू देखते आंब आ
ଶୁଖିଗଲା ନା ଆଉ କଦଳୀ କାନ୍ଧି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇଥିଲି। ଦେଖନ୍ତୁ କଦଳୀ କାନ୍ଧିର ମା ଏଇଟାକି ମାନେ ଢାଙ୍ଗୁ ଲଗେଇକି ଦିଟା କେତେବେଳେ ଭାଜୁଛନ୍ତି, ଦିଟା ଖସେଇକି ଭାଜି ଖାଉଛନ୍ତି। ଆଉ ଘର ଦେଶର କେହି ନଥିଲେ ସେମିତି ରହିଛି। କାନ୍ଦୁଛୁ ଯେହେତୁ ସିଏ ଖାଲି କୁନ୍ଥଉଛି ହେଉଛି। ତ ଏଇଟା ଛୁଆର ଦ୍ୱିତୀୟ ଟୀକା ଥିଲା, ଗୋଟେ ଦେଇଛନ୍ତି କିନ୍ତୁ ଫାଷ୍ଟ 3ଟା ଦେଇଥିଲେ। ଫାଷ୍ଟରେ ବି ଝିଅକୁ ବହୁତ ଜୋରରେ ଜ୍ୱର ଆସିଥିଲା। ମୁଁ ତ ବୁଝିପାରୁନଥିଲି କ'ଣ କରିବି ବୋଲି। ଆଉ ସେକେଣ୍ଡରେ ଏତେ ତ କାହିଁ ଜ୍ୱର ଆସିନି, କିନ୍ତୁ ଜ୍ୱର ଆସୁଛି ବି। ସେଠି ଦିଦି କହିଥିଲେ ଜ୍ୱର ବି ଆସିପାରେ, ଆଉ ଜ୍ୱର ଆସିଲେ କିଛି ଦେବ ନାହିଁ। ଝିଅକୁ ପ୍ରଥମ ଥର ଯେତେବେଳେ ଜ୍ୱର ଆସିଥିଲା ସେତେବେଳେ ବି ଆମେ ତାକୁ ମେଡ଼ିସିନ କିଛି ଦେଇନଥିଲେ। ବହୁତ କାନ୍ଦିଥିଲେ, ତାକୁ ସମ୍ଭାଳିବା ମୁସ୍କିଲ ହେଇଯାଇଥିଲା। ସେତେବେଳେ ବି ମୁଁ ଏଇଠି ହିଁ ଥିଲି। ଆଉ ଏଥର ବି ସେଇଥିପାଇଁ ପଳେଇ ଆସିଲି ଏଇ ଟୀକା ପାଇଁ। ଆଉ ଯେହେତୁ ଆମେ ଯାଇଥିଲୁ ଏଇ 2 ସପ୍ତାହ ହେଲେ, ସେ ଝିଅ କାହାକୁ ଚିହ୍ନି ସେଠି କାହା ପାଖରେ ରହୁନଥିଲା। ଆଉ ମୁଁ ବି ଡରି ଯାଇଥିଲି ପ୍ରଥମ ଥର ବୋଲି, ଜ୍ୱର ଆସିଲେ ମୁଁ ତାକୁ ଏକା କେମିତି ସମ୍ଭାଳିବି ବୋଲି। ସେଥିପାଇଁ ପଳେଇ ଯାଇଥିଲି ମୁଁ ଏଠି। ଆଉ ଗୋଟେ ଟୀକା ବି ମୁଁ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ ଏଇଠି ହିଁ ନେବି, ଆଗୁଆ ମୁଁ କହିଦେଇଛି। କାହିଁକିନା ସେଟା 3ଟା ଅଛି ସେଇଥିପାଇଁ। ତ ଆପଣମାନେ ବି କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାଇବେ ଆପଣମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କୁ କେତେ ଜୋରେ ଜ୍ୱର ଆସୁଛି କି ନାହିଁ। ଜ୍ୱର ଆସିଲେ ଆପଣମାନେ କ'ଣ କରନ୍ତି। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଉଦାପଟି ଦେଇଦେଇଛି। ଛୁଆ ଜଙ୍ଗର ଦେଇଛନ୍ତି ଯେହେତୁ ଝିଅକୁ ଉଦାପଟି ହିଁ ଦେଇଛି। ବରଫ ଦେବାକୁ ମନା କରିଛନ୍ତି। ଉଦାପଟି ପୁରା ଦେଇଥିଲି ଝିଅକୁ। ଏଇଠି ଫୁଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ଟିକେ ଛୁଇଁ ଦେଲାକୁ ତାକୁ କଷ୍ଟ ହେଉଛି। এটা ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇଁ ଦିଆହେଉଛି। ଟିକେ କଷ୍ଟ କରିବେ ଆଉ ନା ମୋ ଝିଅକୁ ଢେର ସାରା ଆଶୀର୍ବାଦ ଦିଅନ୍ତୁ। ସେ ଜଲ୍ଦି ବହୁତ ଜଲ୍ଦି ବଡ଼ ହେଇଯାଉ, ବହୁତ ଜଲ୍ଦି ନିଏ। ତା ସମୟ ଆସିଲେ ତ ସିଏ ବଡ଼ ହେବ, କିନ୍ତୁ ସବୁବେଳେ ଭଲ ଥାଉ। ଆପଣମାନଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ସବୁବେଳେ ଥାଉ।